ताईं उ'नेंगी जरूरत तो ज्यादा म्हत्तव दित्ता जंदा ऐ। अस इक बहुत बड़ा मुल्ल दिन्ने आं, ओह् एह् कि साढ़े रिश्ते बिगड़दे हन, कन्नै अस बड़े दुखी रैंह्दे हन। केवल एह् मसूस करन आस्तै, "में तुसां कन्नै आखेआ हा, में स्हेई हां।" इस आस्तै मेरे विचारें ने अज्ज असां इक खरा सबक सिक्खी सकदे हन। ओह्दे आस्तै विनम्रता दी लोड़ होंग। विनम्र बनना आसान निं ऐ, पर ओह् शायद सब तो म्हान मसीही सद्गुण ऐ। कन्नै साकी पवित्र आत्मा कन्नै कम्म करने दी जरूरत ऐ, क्योंकि ओह् साढ़े जीवन च विकसित होए। अनबन इक बड़ी खतरनाक भावना ऐ। मिगी विश्वास ऐ कि अनबन विशेष रूपै ने प्रभावित करदी ऐ लोकां गी, प्रभु तो मिलण आह्ली आशीषां गी। मेरे विचार ने बड़े सारे लोक चढ़ावा दिंदे हन, ओह् दशमांश दिंदे हन, दान देने च आज्ञा मनदे हन, पर ओह् सोचदे हन कि एहो जेहा हुंदा ऐ कि उं'दे आस्तै आर्थिक स्तरै पर कुछ कम्म निं करदा। उन्हां गी ओह् तरक्की निं मिलदी जेह्ड़ी ओह् चांह्दे हन। तनखाह् च सोचने अनुसार बढ़ोतरी निं हुंदी। उं'दे कन्नै हमेशा एहो जेहा हुंदा ऐ कि उं'दे घरै च कुछ टुट्टेआ-फुट्टेआ रौंह्दा ऐ, जेह्दे पर सारे पैसे खर्च होई जंदे हन। प्रभु तो में इक गल्ल सिक्खी ऐ कि असां चाहे हर तरीके दा बलिदान करन, पर जे साढ़े घरै च कलह भरी होंग, साकी इनामे च ओह् निं मिलंग जेह्ड़ा अस पाना चाह्न्ने आं दाने दे बदले च। एह् गल्ल बाल्टियां च पैसे पाने तक सीमित निं ऐ। एह् सीमित निं ऐ सिर्फ थोड़े पैसे पाने तक। चढ़ावे दे पात्रे च जिसलै ओह् थुआड़े कोल आए, जां हर म्हीने दशमांश दा चैक लिखने तक, तुआकी उस बीजे गी प्रभु दे वचन कन्नै इस आज्ञाकारी जीवन शैली च पानी देना चाहिदा ऐ। बाइबला दे अनुसार, जिसलै लोक दिंदे हन, कुछ गी बदले च 30 गुणा ज्यादा, कुछ गी 60 गुणा ज्यादा, कन्नै कुछ गी 100 गुणा इनाम मिलदा ऐ। जे प्रभु लोकां गी पक्षपात निं करदे, तां कुसै गी 30, 60 कन्नै कुसै गी 100 गै मिलदा ऐ। एह्दा कारण एह् ऐ कि ओह्दे च केई कारण शामिल हुंदे हन। कन्नै में तुसां गी दस्सनी आं कि जे तुस कोशिश करना शुरू रखगे, पवित्र आत्मा कन्नै कम्म करगे, अपने जीवन च कलह दूर रखगे, गुस्से तो मुक्त होने आस्तै, लोक तुआकी ठेस पजांगे, पर तुस गुस्से निं होना ऐ। तुसां गी नराज निं होना ऐ सिर्फ इस आस्तै कि कोई तुआकी कुछ दे। एह्दा मतलब एह् निं ऐ कि तुआकी ओह् लैना ऐ। जे कोई मिगी सप्प देने दी कोशिश करगा, तां में ओह् निं लैंगी। साकी ठेस गी बी उसी नजरिये कन्नै दिक्खना चाहिदा ऐ। साकी बारी-बारी अपने दिलै च गलाना चाहिदा ऐ, "में असानी ने नराज निं होंग।" कन्नै तुआकी जिम्मेदारी लैनी पौंग। तुआकी किसे होर द्वारा स्हेई करन दी प्रतीक्षा निं करनी ऐ। तुआकी फैसला करना ऐ ओह् करन दा जेह्ड़ा स्हेई ऐ। मिगी इक फैसला करना होंग ओह् करन दा जेह्ड़ा स्हेई ऐ। कन्नै जिसलै असां चों हर इक एह् करन दा फैसला करंग, तां में दस्सी सकनी आं कि प्रभु दे वचन कन्नै अनुभव ने दूए लोक चाहे जो बी करन, तुआकी आशीष मिलंग। जे तुआकी पछान दा कोई बी स्हेई निं करदा, पर तुसां स्हेई करदे हन, प्रभु कोई ना कोई तरीका तोपी लैंदे हन थुआड़े जीवने च आशीष देन दा। आमीन। में ओह्दे तो खरा प्रचार करनी आं। किन्ने एह् समझे करदे हन, शायद लोकां गी इस आस्तै ओह् नतीजे निं मिलदे जेह्ड़े ओह् सोचदे हन उन्हां गी मिलने चाहिदे। उन्हां चों कुछ बाइबला दे सिद्धांतां दे अनुसार जेह्ड़े साकी सिखाए गे हन, कि'यां कि मुमकिन ऐ उं'दे दिलां च कलह भरी ऐ। तुस जानदे ओ किन्ने लोक बड़े गुस्से हन? तुस जानदे ओ किन्ने लोक नराज हन? एहो जेहा कदी निं होया कि में इस विशे पर कुसै गिरजे च प्रचार कीता होए, अमेरिका जां फिर कुसै विदेश च, एहो जेहा कदी निं होया। 35 साल वचन सखान दे दौरान में शिक्षा दे आखर च एहो ही लोकां गी खड़े होई के आखेआ, जिन्हां गी इस आस्तै प्रार्थना की जरूरत ऐ, कि'यां कि उं'दे दिलां च माफ करना निं भरे दा ऐ, जां ओह् गुस्से च कड़वे, नराज कन्नै खफा हैन। एहो जेहा कदी बी निं होया कि पूरी सभा ने 80 फीसदी तो ज्यादा लोक खड़े निं हुंदे हन, कदी निं। कोई ताज्जुब निं कि कलीसिया दुनिया दी ज्यादा प्रभावित निं करा दा हा। मिगी विश्वास ऐ कि अस एहो जेहा बर्ताव करना शुरू करगे, जेहो जेहा साकी करना चाहिदा, तां बड़े लोक गिरजे चले जांगे। ओह् राज च खिच्चे चले जांगे, पर उन्हां गी इस आस्तै इत्थै आन दी जरूरत निं ऐ कि उन्हां गी धार्मिक छाप मिले दी ऐ। आमीन। तुस गलांगे, "पर एह् बड़ा कठिन ऐ, बड़ा कठिन ऐ।" में दस्सनी आं, एह् कठिन कैं ऐ? में दस्सनी आं, एह् कठिन कैं ऐ? प्रभु साकी जेह्ड़ा आखनी आं, ओह् कठिन निं हुंदा। कठिन हुंदा ऐ परेशान रैह्ना, गुस्से च कड़वे कन्नै कुंठित रैह्ना। कन्नै जिसलै अस उस आदमी गी दिक्खने आं जेह्दे नै नराज हो, तां अपने अंदर घृणा, निराशा कन्नै दुख मसूस करना, लोकां तो बचन दी कोशिश करना, उं'दे नै गल्ल निं करना, उन्हां गी अपने जीवन तो बाह्र रक्खना, कन्नै अपनी रक्षा करना। प्रभु गी मिगी सखाना पेआ कि कुसी बी जां रिश्ते च ऐसे मौके आंग जिन्ने साकी ठेस पुज्जनी ऐ। जे तुसां तोपा दे ओ परिपूर्ण गिरजा, परिपूर्ण ब्याह, परिपूर्ण बच्चा, परिपूर्ण नौकरी, कन्नै उं'दा अस्तित्व निं हुंदा। कि'यां कि जिस चीजा च बी लोक शामिल हुंदे हन, परिपूर्णता गायब होई जंदी ऐ। इस आस्तै तुसां जिल्ले बी लोकां कन्नै निपटदे ओ, मिगी अपने घरै आह्ले ने प्रेम ऐ। अस 44 सालां तो ब्याहे हन, डेव कन्नै में बड़े प्रेमपूर्वक रैंह्दे हन। साढ़े ब्याह दे शुरू च सालां च बड़ियां समस्यावां हियां, कि'यां कि में बड़े बुरे हाले च ही। पर अस टिके रेह्, असां च किन्नियां अपनियां समस्यावां, अस प्रभु दा वचन सिखदे रेह्, कन्नै ओह्दे च बधदे रेह्। कन्नै हुन साढ़ा रिश्ता इक बहुत वधिया ऐ, पर हुन बी केई बारी में उन्हां गी दुख पजानी आं। हुन बी केई बारी ओह् मिगी दुख पजाने हन, केई बारी में उन्हां गी नराज करनी आं, केई बारी ओह् मिगी नराज करदे हन, पर यीशु साढ़े स्वस्थ करता हन। कन्नै उन्हां मिगी गलाया, "में एह् वादा निं करी सकदा कि तुसां गी कदें बी कुसै रिश्ते च दुख निं होंग, पर में वादा करी सकना आं कि तुसां गी चंगा करग जे तुस मेरे अल औंगे।" प्रभु ही साढ़ी घायल भावनावां गी चंगा करी सकदे हन। लोकां पर एह् दबाऽ पाना बंद करा कि ओह् संपूर्ण बनन, कन्नै कदें एहो जेहा कुछ ना करन जेह्ड़ा तुआकी पसंद ना होए। तुआकी समझना चाहिदा ऐ कि चाहे एहो जेहा कुछ बी होए जेह्ड़ा तुआकी पसंद निं ऐ, तुसां यीशु मसीह दे द्वारा इक विजेता ओ। तुसां सब आखो, "मिगी नराज करना कठन ऐ। में तुनक मिजाज नेईं आं। में जल्दी माफ करना। में तौले माफ करना। में उदारता ने माफ करना ऐ। में अपना जीवन नेईं गुजारना गुस्से च।" आमीन। शैतान फुट पाने आस्तै जी तोड़ मेहनत करदा ऐ। ओह् लगातार कम्म करदा ऐ लोकां गी लग करन आस्तै, लोकां गी आपूं च लड़ान आस्तै, कि'यां कि जित्थै एकता हुंदी ऐ, उत्थै शक्ति कन्नै आशीष हुंदा ऐ। पर उत्थै शक्ति कन्नै आशीष निं हुंदे जित्थै लड़ाई कन्नै बैह्स हुंदी ऐ, कन्नै कलह हुंदी ऐ। दरअसल बाइबल च इफिसियो 4 च लिखे दा ऐ कि एह् पवित्र आत्मा ने दुखी करदा ऐ। कन्नै साढ़े चों थोड़ी बी समझदारी आह्ला होए, एहो जेहा कोई जेह्ड़ा पवित्र आत्मा गी दुखी करना चाहंग, एहो जेहा करना बड़ा बुरा होंग। इक तां एह् पवित्र आत्मा साढ़े अंदर रैंह्दी ऐ, इस आस्तै जे ओह् बेचैन ऐ, तां असां बी ओह्दी बेचैनी गी अपने जीवने च मसूस करगे। मेरे विचारै ने केई बारी लोक आखदे हन कि उन्हां गी इक भारीपन मसूस हुंदा ऐ, कन्नै ओह् जानदे हन केई बारी ओह् सचमुच प्रार्थना दा बोझ हुंदा ऐ। केई बारी असां प्रभु दी आज्ञा निं मन्नी हुंदी, कन्नै साकी पश्चाताप करियै अपनी भुल्लां गी सुधारना हुंदा ऐ। पर बड़ी बारी असां एहो जेहा कुछ कीता हुंदा ऐ जेह्ड़ा पवित्र आत्मा गी नराज करदा ऐ। असां कुसै कन्नै बदतमीजी करदे हन, कुसै ने गुस्से दे हुंदे हन, कुसै कन्नै एहो जेहियां कुछ गल्लां आखदे हन जेह्ड़ियां ओह्दा दिल दुखांदियां हन। कन्नै असां पूरी तरह समझी निं पांदे कि अस करा दे केह् हन। असां पवित्र आत्मा गी बेचैन कन्नै नराज निं करना चांह्दे। कुरिन्थियों 1:9-11 दिक्खने आं। जे तुसां लोकां कन्नै मित्रतापूर्वक रैह्ना चांह्दे ओ, तां तुं'दे गी ओह्दे आस्तै मन्नत करनी होंग। एहो जेहा कुछ निं जेह्ड़ा सिर्फ अपने आस्तै होई जांग। कि'यां कि तुस प्रार्थना करदे ओ जां कुसै तो इक शिक्षा दी सीढ़ी दी श्रृंखला लैंदे ओ, एह् एहो जेहा कुछ ऐ जिदी कुसै गी इच्छा करनी होंग। तुसां गी पूरे दिलै ने ओह्दी इच्छा करनी होंग, कन्नै तुसां गी दृढ़ निश्चय करना होंग कि जे कोई शांतिपूर्वक जीवन पाई सकदा ऐ, तो तुसां पाई रैंह्ग। आमीन। जे कोई शांतिपूर्ण होई सकदा ऐ, तां में शांतिपूर्ण होई सकनी आं। जे कोई आसानी ने नराज निं होने वाला होई सकदा ऐ, में एहो जेही मनुक्ख होई सकनी आं। कुरिन्थियों 1:9-11। प्रभु सच्चा कन्नै भरोसेमंद ऐ, कन्नै अपने वादेआं गी पूरा करी सकदा ऐ, कन्नै उन्हां पर निर्भर रेही सकदे हन। जिन्नी तुसां गी अपने पुत्तर, साढ़े प्रभु यीशु मसीह गी संगति च सद्देआ हा, पर हुन कित्थे इक मिंट आस्तै रुकदे हन। ओह्दा आखना ऐ कि प्रभु वफादार ऐ, कन्नै ओह् सब करगे जेह्ड़ा करन दा उन्हां ने वादा कीता ऐ। पर हे भ्राओ, में तुसां तो यीशु मसीह जेह्ड़ा साढ़ा प्रभु ऐ, उं'दे नांऽ पर विनती करना आं कि तुस सारे इक गल्ल आखो, कन्नै तुसां च फुट ना होए, पर इक ही मन कन्नै इक ही मत होई के मिले रहो। एह् मिगी प्यारा ऐ। ओह् गलांदे हन, "प्रभु वफादार ऐ, ओह् वादे पूरे करंग, पर तुआकी कट्ठा रैह्ना पौंग।" बेकार दी कलह गी बाह्र कड्ढो अपने घरै तो। एह् काफी निं ऐ कि तुसां अंदरै तो गुस्से ने उबलदे होए मुंहै पर मुस्कान लाई के सब ठीक होने दा ढोंग करो। साढ़े आस्तै काफी निं हुंदा ऐ कि गिरजे दी सेवकाई च मिलना कन्नै जिल्ले पादरी आखे जाई के कुसै दा स्वागत करो, प्रभु दी महिमा होए। कुसै गी गले लाई के आखो कि तुसां उन्ना गी प्रभु दे प्रेम कन्नै प्रेम करदे हन, मिगी हल्ले तक समझ निं आया कि ओह् केह् ऐ। ओ, में तुसां गी प्रभु दे प्रेम कन्नै प्रेम करना। खरा, मिगी तुसां सवेरे, दोपैह्र, शामी मेरे बारे च फालतू दियां गल्लां करदे ओ, ते कन्नै प्यार करदे ओ, तां तुस पिछले हफ्ते कुत्थै थी जिसलै मिगी सवारी दी जरूरत थी, कन्नै कोई आया निं? जे तुस मिगी प्रभु दे प्रेम कन्नै प्रेम करदे ओ, तां तुसां ओह् राज कैं खोह्ली दित्ता जेह्ड़ा में दस्सेआ हा, कन्नै तुसां कन्नै कुसै ना दस्सने दा वादा कीता हा? इस आस्तै साकी एह् खेल खेलना बंद करना ऐ। में इन्ना गी धार्मिक खेल आखनी आं। साकी असल च सिक्खना ऐ कि प्रेम केह् ऐ। साकी उस तरीके ने जीना सिक्खना ऐ जेह्ड़ा प्रभु चांह्दे हन, कन्नै साकी एह् सिक्खना ऐ कि भुल्ली जाना ऐ कि बाकी सब केह् करा दे हन। असां हमेशा एह्दे च गड़बड़ करदे हन। दिक्खा, कोई होर एह् निं करा दा। तां तुस पैह्लें कैं निं बनदे? तुस ओह् पैह्लें बनो, कि'यां कि कोई ओह् स्हेई कम्म सब तो पैह्लें करगा जेह्ड़ा आध्यात्मिक रूप कन्नै वयस्क होंग। की तुसां मिगी सुनेआ ऐ? तुस किसी बी रिश्ते च आध्यात्मिक रूपे ने ज्यादा समझदार पैह्लें माफी मंगी के शांति कायम करदा ऐ। जे कोई बी आध्यात्मिक रूपे तो ज्यादा समझदार हुंदा ऐ, एह् आखने च पैह्ल करदा ऐ, "दिक्खो, में सोचना ऐ कि में स्हेई आं, पर में गलत होई सकना, कन्नै एह् निस्संदेह् इस जोग निं कि इस आस्तै असां लड़िये। आओ, अस इक फैसला करिये कि साढ़ा कुसै कन्नै मतभेद होए, कन्नै साकी पूरा विश्वास होए कि असां स्हेई हन, पर आपूं गी स्हेई साबत करने दी कोशश च इक बैह्सा तो शुरू करदे हन, तां असां की उसी प्रभु दे हवाले करंग। कन्नै एहो जेहा जरूरी होए कि असां स्हेई साबत कीते जान, असां प्रभु गी अपना बदला लैन, कन्नै ओह्दे ने निपटन देंग। पर असां आपूं शांत रैंह्ग, कन्नै उसी कायम रखंग।" जेहो जेहा में आखेआ हा कि कुछ गल्लां होंदियां हन जिन्हां आस्तै साकी डटे रैह्ना पौंदा ऐ। में कायर बनन दी गल्ल निं करा दी, ना कमजोर बनी के आखने दी। जेहो जेहा तुस आखो, "प्रभु दी स्तुति होए, जेह्ड़ा तुस आखो, जेह्ड़ा तुस आखो।" नेईं, केई मौके होंदे हन जिसलै साकी कुछ गल्लां दा सामना करना चाहिदा ऐ, साकी डटे रैह्ना चाहिदा ऐ। दिक्खो, स्हेई नेईं ऐ। प्रभु दे वचनें द्वारा में जानना एह् स्हेई नेईं ऐ, कन्नै में अपनी गल्ला पर डटा रैंह्ग। में कुछ बेवकूफी दी गल्लां दे बारे च गलानी आं, कन्नै में कुछ मिंटां च उन्हां पर गल्ल करंग। जे प्रभु वफादार ऐ, तां ओह् अपने वादे पूरे करग। पर मेरी बिनती ऐ, मिली के रहो। आयत 11, कि'यां कि एह् मेरे भ्राओ, खलोए दे घराने दे लोकां ने मिगी थुआड़े बारे च दस्सेआ कि तुसां च लड़ाइयां होइया करदियां हन, कन्नै झगड़े होए करदे हन। पौलुस कुरिन्थी दे इन्हां लोकां दे आखेआ, "कोई गल्ल निं जेह्ड़ी में तुसां गी आखा ना ऐ।" उन्हां ने अग्गें गलाया, "मेरा गलाना एह् ऐ कि तुसां चों कोई तां जां अपने गी पौलुस दा, कोई अपुल्लोस दा, कोई कैफा दा, कोई मसीह दा आखदा ऐ।" एह् बिल्कुल आखने जेहा ऐ, "दिक्खो, में बैपिस्ट हां, में मैथोडिस्ट हां, में लूथरन हां, में पेंटीकॉस्टल हां।" इक आदमी एह् सोचदा ऐ, ओह् सच्च गी जानदा ऐ, कन्नै बाकी सारे मूर्ख हन। में सोचना ऐ कि साकी शिशु होने पर बपतिस्मा दित्ता जाना चाहिदा ऐ, पर में सोचना ऐ, एह् सिर्फ मिगी एह् भरोसा ऐ, मिगी एह् विश्वास ऐ, कन्नै मिगी एह् ऐ, कन्नै मिगी ओह् ऐ, में, में, में। पौलुस ने आखेआ ऐ, प्रभु दी थुआड़े जीवने आस्तै खरी योजना ऐ, ओह् वफादार रहन, ओह् अपने वादे पूरे करंग, कन्नै तुसां उं'दे पर निर्भर रेही सकदे ओ। पर मेरी विनती ऐ कि तुस सारे कट्ठे रहो। साढ़ी अराधना दला दे अद्धे लोक आपूं च लड़दे हन, चाहे ओह् किन्ना बी प्यारा गीत कैं निं गांदे, पर ओह्दे कोई अभिषेक निं हुंदा। साकी अभिषेकित अराधना करने दी जरूरत ऐ, अभिषेकित प्रचार दी जरूरत ऐ, साकी अभिषेकित शिक्षा दी जरूरत ऐ, बधिया शब्दां दी जरूरत ऐ, ना कि बनावटी शब्दां दी। पर अभिषेक दी, कि'यां कि ओह् अभिषेक हुंदा ऐ जेह्ड़ा लोकां दे जीवने चों गुलामी दा जुआ उतार सुट्टदा ऐ। में चाह्न्नी आं, में जेह्ड़ा आखां अभिषेकित कन्नै ओह्दे पर अभिषेकित निं होंग जे में अपने पति कन्नै लड़गी, अपने घरै दे एकांत च, कन्नै फिरी इत्थै मंच पर खड़ी होई के मसीही मुस्कान लेई आंगी। उम्मीद ऐ कि तुस इसी गंभीरता ने लैंगे, कि'यां कि में पहुंची आं जीवन दे उस मुकामे पर जित्थै मिगी इसी गंभीरता ने लैना पेआ। मेरा पुरुषां दे आस्तै बुरा रुख हा, कि'यां कि बचपने च मेरा शोशण होआ हा, सिर्फ इक पुरुष दे द्वारा निं, केइयां दे द्वारा। में आपूं गी हर चीज च माहिर समझनी ही, कन्नै एह् गल्ल बिल्कुल साफ ही कि जिसलै असां दा एहो जेहा रुख होंदा ऐ, ओह् सामनै आई जंदा ऐ। असां कुसै दी सुनना निं चांह्दे। जानदे ओ, डेव मिगी कुछ करन आस्तै आखदे हे, कन्नै में ओह् करना निं चांह्दी ही। में विनम्रता ने एह् निं आखदी, "हां, जेहो जी आखेआ।" सो में स्हेई गल्ल आखदी ही, पर इक बिल्कुल गलत रुक्खे कन्नै। कन्नै में इत्थै किल्ले जनानी ही जेह्ड़ी एहो जेहा बर्ताव करदी होंग, जेहो जेहा में करदी ही, ठीक? मिगी याद ऐ, इक दिन में अपनी सेवकाई बधाने आस्तै प्रार्थना करा दी ही। में पूरे दिलै ने प्रार्थना करा दी ही, में शक्ति कन्नै, जोरै ने प्रार्थना करा दी ही, शैतानै गी फटकारा दी ही, अपनी सेवकाई दे बदले प्रार्थना करा दी ही। उस बेले प्रभु ने मेरे दिलै च एहो जेही साफ गल्ल कीती, जेहो जेही में थुआड़े कन्नै करा दी आं। उ'नें आखेआ, "सुनो जायस, में थुआड़ी सेवकाई च होर कुछ बी नेईं करी सकदा, जेल्ले तक तुस ओह् नेईं करदे जेह्ड़ा में तुसें गी करने गी आखेआ हा।" तुसां दे पति कन्नै संबंधित। उ'नां ने बस इन्ना आखेआ। में सच्च गलानी आं, में ओह्दे बाद कम्मै च लग्गी। ओह् बदलन जेह्ड़ी में पैह्ले तो जानदी ही कि प्रभु ओह् चांह्दे हन। हर उस गल्ला दे बारे च डेव कन्नै बैह्स करना बंद करो जेह्ड़ा तुआकी पसंद निं ऐ। अपने गी स्हेई साबत करने दी कोशश मत करो, हमेशा अपनी गल्ल मनवान दी कोशश मत करो। आदरपूर्वक बुरा रुख मत अपनाओ। तुसां गी हमेशा आखरी फैसला निं लैना चाहिदा ऐ। राइयै दा प्हाड़ मत बनाओ। उसी हमेशा एह् मत दस्सो कि उसी केह् करना चाहिदा ऐ। में चाह्न्नी आं कि तुसां च कोई बी एहो जेहा निं ऐ। कन्नै मिगी विश्वास ऐ कि साढ़ा कोई बी दर्शक एहो जेहा निं होई सकदा। मिगी विश्वास ऐ जे अज्ज तुसां मेरा दुख भरी दी दास्तां सुनने आस्तै टीवी चालू कीता, कन्नै तुस बिल्कुल एहो जे निं ओ। पर शायद तुस कुसी एहो जे गी जानदे ओ जिसी फोन करियै आखी सकदे ओ, "तुआकी एह् शो दिक्खना चाहिदा ऐ।" असां अपना विकास कन्नै तरक्की रोकी दिन्ने हन, कि'यां कि अस जीवने च एहो जे हालातां च आन्ने हन जेह्ड़ी साढ़े रस्ते दा रोड़ा बनदी ऐ, कि'यां कि अस उस मोड़े पर आंदे हन जित्थै प्रभु साकी कुछ करन की आखदे हन, जेह्ड़ी साकी नाइंसाफी, गलत जां बड़ा कठन लगदा ऐ। फिर असी दूए आदमी गी दिक्खी के सोचने आं कि में बी, में बी, में बी नेईं। मेरा मतलब, मिगी प्रभु तो एह् पुच्छना याद ऐ कि तुसां डेव गी कदी कुछ निं आखदे? हमेशा में ही क्यों? हैं? ध्यान देओ, इक बारी प्रभु ने मेरे कन्नै बड़ी कठोरता निपटा दे हे। कन्नै में प्रार्थना करा दी ही कि ओह् डेव कन्नै निपटन। दरअसल, केई बारी साकी ओह् करन च कोई समस्या निं होंदी जेह्ड़ा स्हेई होंदा ऐ, जे साढ़े कन्नै दूआ आदमी बी ओह् करे जेह्ड़ा स्हेई होंदा ऐ। मिगी विश्वास ऐ कि ओह् एह् जि'यां ज्यादा कुछ गलत निं करा दे हे, पर में अपने मन च सोचे दा हा कि जे ओह् आपूं गी बदलगे, तां में बी बदलगी, कन्नै जे ओह् एहो जेहा करङन, तां में बी करगी। कन्नै मिगी एह् बिल्कुल समझ निं औंदा हा कि प्रभु हमेशा मेरे कन्नै ही निपटदे हन। मिगी याद ऐ, में डेव तो असल च पुच्छेआ हा कि प्रभु थुआड़े कन्नै कुसै गल्ला दे बारे च निपटा दे हन? उन्नै आखेआ, "नेईं, मिगी तो एहो जेहा निं लगदा।" एह् सुनी के में बड़ी आग बबूला होई के सोचेआ, "प्रभु, इस बारे में किल्ली इंसान आं।" पर याद रक्खो, केई बारी जिसलै प्रभु तुसां च कुछ गल्लां दे पिच्छे लगदे हन, ओह् जानी बुज्झी के दूए आदमियें तो ओह् कम्म करांदे हन जिदे ने तुआकी चिड़ होए, कि'यां कि ओह् थुआड़े तो कुछ कराने दी कोशिश करा दे हुंदे हन, कन्नै ओह् चीज थुआड़े तो इसी तरीके ने निकली सकदी ऐ जो प्रभु कड्ढन दी कोशिश करदे हन। जे थुआड़े जीवने च ओह् रेगमार होए। आमीन। कन्नै चाहे उस बेले जेह्ड़ा ओह् करा दे हन, ओह् असल च हो जां कल्पना, प्रभु आस्तै इस बेले ओह् म्हत्तवपूर्ण निं ऐ। ओह् केवल एह् चांह्दे हन कि में ओह् करन लेई त्यार हां जो मिगी करन आस्तै आखदे हन। मेरी गल्ल याद रक्खो, जे तुसां स्नेह दा एह् हिस्सा निं समझे, तां फिर अज्ज तुसां अपना समें बेकार कीता ऐ। कि'यां कि मेरे अल एहो जेहा स्नेहा निं ऐ जिदे कन्नै में तुसां गी घर भेजी सकां, इस वादे कन्नै कि बाकी सारे लोक बी एहो जेहा करंग जेहो जेहा तुस उन्हां तो चांह्दे ओ। में असल च वादा करी सकनी आं कि ओह् निं करंग। पर तुआकी ओह् करना होंग जेह्ड़ा प्रभु तुसां गी करन आस्तै आखदे हन। केई बारी घमंडे दे कारण जेह्ड़ा कठन हुंदा ऐ, सिर्फ एह् आखना, "में शर्मिंदा हां, में शर्मिंदा हां।" में बहुत शर्मिंदा हां। में बहुत शर्मिंदा हां। में निं चांह्दी अस लड़िये। मिगी माफ करो। साकी शांति बनाई रक्खनी चाहिदी ऐ। साढ़े दिलां च एह् गल्ल आंदी ऐ, पर करने दी मेरी बारी निं ऐ। में पिछली बारी एह् कीता हा, कन्नै उस तो पिछली बारी, ते उस तो पिछली बारी बी। मिगी अपने भ्राऽ गी किन्नी बारी माफ करना चाहिदा? पतरस पुच्छेआ। ओह् जेह्ड़ा बी चेला हा, जेह्ड़ा पतरस गी परेशान करा दा हा, मेरे विचारे ने ओह् यूहन्ना हा। तुस पुछगे, "मेरे ओहो जेहा सोचने दा केह् कारण ऐ?" असल च में बी पतरस जेही ही, कन्नै में जानदी हां यूहन्ना तो मिगी चिड़ होंदी ऐ। में ओह् चेला आं जिसी यीशु ने प्रेम ऐ। में ही आं जेह्ड़ा इत्थै सारे कम्म करना। तुसां आस्तै आसान ऐ इत्थै कि यीशु गी दिखदे रैह्ना। मिगी मुश्किल कम्म करने पौंदे हन। इस आस्तै मेरे विचारे ने उसदा कारण हा सारियां दी शख्सियतां दा वक्खरा होना। जानदे ओ, जि'यां इक आदमी बांह् होंदा ऐ कन्नै इक नक्क। कन्नै जानदे ओ, असां सारे शरीर कलीसियो दे अलग-अलग हिस्से हन, कन्नै केई बारी एहो जेह् हिस्से ने मिलाया जंदा ऐ जिस कन्नै असी समें निं बिताई सकदे हन। आमीन। पर साकी अपना हिस्सा याद रैह्ना होंग, स्हेई करदे रैह्ना होंग। भजन 133। तुस पुछगे, "पूरा भजन?" घबराओ मत, ओह् बड़ा छोटा ऐ। कैंह् कि भली कन्नै मनोहर गल्ल एह् ऐ कि भाई लोक आपस च मिली के रैह्न। हे प्रभु, कोई चीज शांति तो ज्यादा सुंदर निं होंदी। में जीवन दे उस मोड़े पर आई आं जित्थै में शांति गी सब तो ज्यादा अहमियत दिन्नी आं। कन्नै मिगी गुजारना पौंदा ऐ सिर्फ इक हफ्ता कल्ले कन्नै अनबन च, तां मिगी मसूस होंदा ऐ कि मन्नो मिगी नरके च सुट्टी दित्ता ऐ। में बेही के सोचनी आं कि प्रभु, मिगी शांति पसंद ऐ, प्रभु, आ प्रभु, मिगी शांति पसंद ऐ, मिगी शांति पसंद ऐ। तुआकी अपनी शांति बनाए रक्खना ऐ। इन्ना म्हत्तवपूर्ण ऐ कि जे तुस ओह्दे आस्तै झुकना बी पोए, तां तो ओह् करना सार्थक होंग। जित्थै शांति होंदी ऐ, उत्थै शक्ति होंदी ऐ। पर जिसलै तुस शांति बनाए रखदे ओ, तुआकी शक्ति मिलदी ऐ अपने जीवने च। पर मेरे आस्तै जरूरी ऐ कि प्रभु दी शक्ति कम्म करा दी होए मेरे जीवने च। एह् उस तेले साहीं हा जेह्ड़ा हारून दे सिरे पर पाया हा, कन्नै ओह्दी दाढ़ी तो बगी के ओह्दे कपड़ेआं दे छोर तक पुज्जी गेआ हा। ओह् अभिषेक करने आह्ला तेल पांदे हन उं'दे सिरा पर जिन्हां दा अभिषेक करदे हन, कन्नै ओह् उं'दी दाढ़ियां तो बगी के उं'दे कपड़ेआं तक फैली जंदा ऐ। ओह् प्रतीक ऐ पवित्र आत्मा दे अभिषेक दा असां दे जीवने च। ओह् साकी साफ गला दे हन कि जित्थै शांति होंग, उत्थै अभिषेक होंग। ध्यान देओ, उच्चे हरमोन दी उस ओस दे समान जेह्ड़ा सिय्योन दे प्हाड़ां पर गिरदी ऐ, कि'यां कि उत्थै कित्थै कोई अनबन निं ऐ, उत्थै जित्थै एकता ऐ, यहोवा तां उत्थै सदा दे जीवने दी आशीष ठैहराई ऐ। हर छोटे बड़े मनुक्ख उप्पर। में एह् जाननी आं कि चाहे असां कुछ बी लैन दी कोशश करिए, चाहे उं'दे कम्म किन्ने बी बेतुके कैं निं होन, चाहे उं'दे कम्म किन्ने बी अन्यायपूर्ण कैं निं होन, चाहे उं'दे कम्मां तो साढ़ी भावनावां गी किन्नी बी ठेस ना पुज्जे, जे अस ओह् करगे जेह्ड़ा प्रभु साकी करन आस्तै गलांदे हन, कन्नै कलह तो बचन दी हर संभव कोशश करगे, मिगी विश्वास ऐ कि प्रभु साकी आशीष दिंगे। साकी मित्रतापूर्वक रैह्ना चाहिदा ऐ। हुन सारे मिली के आखो, "मिगी नराज करना कठन ऐ। में तुनक मिजाज निं आं। में गुस्से च जीवन निं गुजारना। में कौड़ा निं बनंग। में नराज निं रैंह्गा। में शांति कायम करन आह्ला मनुक्ख आं।" एह् आखी के बड़ा खरा मसूस होंदा ऐ, जेहो जेहा आखन दी तुलना च कि में बड़ा गुस्से च आं। में एह्दे बारे च बड़ा गुस्सा ऐ कि कन्नै में इसी बर्दाश्त नेईं करंगा, कन्नै जे तुसां सोचदे ओ में दोबारा तुसां कन्नै गल्ल करंग, तां तुस गलत सोचदे ओ। 1 कुरिन्थियो 13:5 दे अनुसार, प्रेम अनीति नेईं चलदा ऐ, ओह् अपना भला नेईं चांह्दा, झुंझलांदा नेईं ऐ, गुस्से नेईं हुंदा, ओह् तुनक मजाज बी नेईं हुंदा, अपने कन्नै होए बुरे दा हिसाब नेईं रखदा। असां सचमुच दिक्खी सकदे हन कि जे असां असल च प्रेम द्वारा चलगे, तां साकी सचमुच ज्यादा शांति मिलग अपने संबंधां च, कन्नै अपने जीवन च, कन्नै आले-दुआले। तुआकी शायद पता बी नेईं कि तुस जॉयस मायर मिनिस्ट्रीज वास्तै किन्ने खास ओ। तुआडी कदर करदे आं, सौगी अपने दोस्तां कन्नै भागीदारां दा शुक्रिया बी करदे, जिन्ना करके दुनिया च सब करना मुमकिन होई सकेआ। अस मिली के भुक्खेआं जो खुआंदे, गरीबां जो कपड़े दिंदे कन्नै देशां जो भली खबरां देआ दे। कृपा करियै अज्ज ही jmmindia.org पर साकी संपर्क करा। प्रार्थना ते निवेदन वास्ते, जायस दी सभावां दा टाइम टेबल देखने आस्तै कन्नै भागीदार बनने आस्तै, जो अस सारी दुनिया च मसीह दा प्यार बंडदे हां। हुणे दिक्खे प्रोग्राम दे प्रायोजक हन जॉयस मायर मिनिस्ट्री दे मित्र ते भागीदार।